अरे, तुमन ए करा बैठे हो यार, मैं तुमन ला ठीबू घर गे रहेंव खोजे ला। त मैं तो हमर घर सकलाबो कहे रहेंव जी। अउ बबलू कहाँ हे जी? अभी नइ आए हे? फेर बबलू ह नी जाए कस लागथे यार, ओकर दूसरा स्कूल में भर्ती हो गे हे। अरे अच्छा हाँ, स्कूल केहे त याद आइस, तें काबर स्कूल नी जास? हमर बाबू ह मत जाबे कथे, तें तो देखत हस, मोर पीछू में छेरी खड़े हे तेन ला, उही ल चराए ल जाथों। अरे यार, लेकिन अभी तोर उमर तो पढ़े लिखे के हे, पढ़े लिखे जाना चाहिए तोला। हव, महूं तो एकर बाबू ला इही बात ला कहेंव। त का किहिस एकर बाबू ह? मोर बाबू कइसे कथे बताओं? पउर साल तो एको दिन स्कूल नी गे रहे, तभो गुरुजी पास कर दे रहिस, असो घलो पास कर देही कथे। पास हो जाए से थोड़ी होथे जी, स्कूल में जाबे, बैठबे, त कहीं सीखबे। बैसाखू, ए दे ले, बबलू घलो आगे। कहाँ पिछवा रहेस यार? अब्बड़ देर ले तोला देखत हन, नइ जाना हे का? का हे बैसाखू भाई, मैं नी जा पाहूँ यार। मोर बाबू हा प्राइवेट स्कूल में मोर भर्ती कर दे हे। अरे वाह, ये तो खुशी के बात हे यार। फेर प्राइवेट स्कूल में भर्ती होए हस त काबर नी जावस? हमर बाबू कहत रहिस हे, प्राइवेट स्कूले अब्बड़ अकन पइसा भरे हों, त घर में घलो पढ़ाई लिखाई में ध्यान दे लागही। अच्छा, बढ़िया यार। त हमर संग पढ़त रहे त तोर बाबू कभू नी किहिस जी पढ़े लागही करके? तहूँ नी जानस यार बैसाखू, तब ये हमर संग सरकारी स्कूल में पढ़त रहिस ना। चल ना यार जाबो, काय होही? नइ जांव यार, तोर संग तो घूमे बर हमर बाबू ह अउ मना करे हे। काबर मना करे हे? स्कूल नी जाए, छेरी चराए ल जाथे करके तोर संग घूमे ला मना करे हे। त तैं अभी हमर संग जाबे कि नइ जास? नइ जांव बैसाखू भाई, मैं घर जावत हों। वो इंग्लिश मीडियम वाला तो घर चल दिस, हमी मन जाबो चलो। हाँ यार, अउ जल्दी चलो भाई, तुरंत दिन डूब जाथे। ले चलो। अबे तहूँ चल ना, काबर मुंह ला उठारे हस? इहाँ तो पूरा चपाचप लुआ गे हे भाई, काला सीला बिनबो? हव यार, पहिली तो एक खेत से एक एक झोला सीला बिन के ले जावन। बैसाखू भाई, पूरा खेत भर एक ठो बाली नी छूटे हे भाई, काला सीला बिनबो इहाँ? तुमन इहाँ धान सिलवाय आए हो रे? हव काका, धान सीला बिने ला आए रहेन। इहाँ तुमन ला कहाँ धान सीला मिलही रे, ये तो हार्वेस्टर में लुआए हे। तभे इहाँ खेत भर में एको ठन धान के बाली नी छूटे हे। इहाँ सीला वीला नी बिने, चलो जाओ दूसरा खेत जाओ, चलो। काका, धान हर तो लुआ गे हे, मैं काली गरवा मन ला इहाँ चराय बर लानहूँ का? अबे इहाँ कहाँ लानबे, काला खाही इहाँ? ए पैरा मन ला नी चरही काका, कइसे पूछथस? पैरा ह रही तब तो चरही रे, तब पैरा लेग जाहू त नरई ल नी चराही काका। अरे तुमन इहाँ ले जाओ तो यार, यहाँ ना तो पैरा रहाय ना नरई रहाय, अभी एमा आगी लगाने वाला हन, समझे हो? चलो अब जाओ इहाँ ले, मोला अपन काम करन देव। यहू खेत ह घलो हार्वेस्टर में लुआए हे भाई, इहिचो घलो सीला नी मिले। हव यार, इहिचो घलो सीला नी मिले। बैसाखू भाई, एमन पैरा ल काबर धरावत होही यार? पैरा ह रहितिस, त मैं गरवा मन ला इहिचे चराय लानतेंव भाई। डबल फसल कमाए बर पैरा मन ला आगी धरा देथे यार, तेकरे सेती अब गाय गरू घलो नी रखत हे घर मन में। हव, अउ जेन गाय गरू रथे, तेन मन पैरा नी मिले, त झिल्ली पाना मन ला खाथे। मोर बबा ह बताए, ये गांव में बहुत गरवा बइला रहाय, अब तो काकरो काकरो घर ही रखे हे। हमरो बबा ह बताथे, धान सीला बिन बिन के मोर छट्ठी करे रिहिस तेन ला। मोर बबा घलो बताथे, धान सीला बिन बिन के सकेलय अउ रेंगत रेंगत शहर जावय बेचे ला। पहिली साइकिल कहाँ रहिस हे? हमर बबा तो कैंची छाप साइकिल चलाए हों कथे। कैंची छाप? ओ काय भाई? अरे, पहिली साइकिल ला कैंची में चलावय, तहन डंडी में चलावय, तहन सीट में आवय। अब तो डायरेक्ट चलाथे जी। बैसाखू भाई, तेकरे सेती हमर बबा कथे, तइहा के बात ला बइहा लेगे करके। चलो यार, अब घर चलथन चलो। वैसे भी बबलू के बिना अच्छा नी लागत हे। हव, चलो भाई चलो। अउ तैं हर जी, काली से रोज स्कूल आना हे तोला। हव सर। बैसाखू, अउ ये बबलू कैसे स्कूल नी आए हे जी? ओकर बाबू हा ओला प्राइवेट स्कूल में भर्ती कर दिस सर। अच्छा, फेर वहाँ तो ज्यादा फीस लागथे जी। हव सर, बबलू बतात रहिस हे। चलो ठीक हे। अच्छा, अउ तोला रोज स्कूल आना हे अउ घर में पढ़ाई वढ़ाई घलो करना हे, समझे? हव सर। अच्छा, अउ सुन, थोड़ा देर खेलहू, ओकर बाद फिर छुट्टी घंटी लगाहू। जी सर। चलो कहीं खेलथन, चलो। कबड्डी खेलबो? ये बबलू नी हे त मजा नी आत यार खेले वेले में। तोर बाबू ल बोलबे, रोज स्कूल भेजही तोला। हव, सर ह रोज स्कूल आए बर किहिस हे कहूँ, तब भेजही। बबलू, चलो एक साथ खेलथन, चल। ते हमर से मिले बर आए हस ना? मिले बर नी आए हों बैसाखू भाई, पढ़े बर आए हों। पढ़े बर? फेर तोर बाबू ह तोला तो इंग्लिश मीडियम में भर्ती करे रहिस ना? हव, करे रहिस हे, लेकिन आज फिर इहाँ भर्ती करे बर आवत हे। त प्राइवेट स्कूल में काबर नी पढ़े यार? हव बबलू, प्राइवेट स्कूल में काबर नी पढ़े? आज बाबू ह मोला स्कूल लेके गे रहिस हे। हाँ, त का होइस यार उहाँ? प्रिंसिपल मैडम हर अपन ऑफिस में बुलाइस। ऑफिस में बुलाइस? काबर जी? हव बैसाखू भाई, ऑफिस में बुलाइस अउ बाबू ला पूछिस। काय पूछिस तोर बाबू ला? प्रिंसिपल मैडम हर पूछिस, पहले कौन से स्कूल में पढ़ता था ये? ओ, गांव के सरकारी स्कूल में पढ़त रहिस मैडम। हिंदी बोलना नहीं आता आपको? नइ आवय मैडम, ओतका ज्यादा पढ़े लिखे नइ हंव। ज्यादा पढ़े लिखे नहीं हो तो बच्चे को कैसे पढ़ाओगे? बच्चा ला? बच्चा ला तो आप मन पढ़ाहू मैडम। हाँ, हम लोग पढ़ाएंगे, लेकिन घर में तो आपको पढ़ाना पड़ेगा ना। जी मैडम। आपको हिंदी बोलना नहीं आ रहा है, इसका मतलब इंग्लिश तो आती ही नहीं होगी। नइ आवय मैडम। अरे भाई, आपको इंग्लिश नहीं आती तो बच्चे को कैसे पढ़ाओगे? मैडम, मोर लइका बहुत होशियार हे मैडम, इहाँ पढ़ही तहन सीख जाही। सीख जाएगा वो तो ठीक है, लेकिन घर में इसके साथ अंग्रेजी में बात करना पड़ेगा। अंग्रेजी में? फेर हमन ला त नइ आय मैडम। तुम्हें पता है, इस स्कूल के सारे टीचर अंग्रेजी में बात करते हैं, तभी तो बच्चे सीखते हैं। महूँ भी अपन लइका ला उसने सिखाना चाहत हंव मैडम, एला भर्ती कर लो। अच्छा, तो ट्यूशन कहाँ पढ़ाओगे? ट्यूशन? ट्यूशन काबर मैडम? अरे भाई, ट्यूशन नहीं भेजोगे तो ये कैसे सीखेगा? मैडम, मैं सुने हंव आपके स्कूल में बहुत अच्छा पढ़ाई होथे। तो इसमें डाउट है क्या? इस स्कूल से अच्छा पढ़ाई और कहीं भी नहीं होता। मैडम, माफी चाहत हंव, जब ये स्कूल में अतका अच्छा पढ़ाई होथे, त एला ट्यूशन भेजे के का जरूरत हे? अरे, मेरे से जुबान लड़ाते हो? आपका बच्चा जानता कितना है? मोर करा ट्यूशन के पैसा नइ हे मैडम, एकर फीस ला दे के इहाँ पढ़ा सकथों। ट्यूशन के लिए पैसे नहीं है तो सरकारी स्कूल में पढ़ाओ, यहाँ क्यों आए हो? मैडम, मोर लइका होशियार हे, तेकर सेती इहाँ भर्ती करना चाहत हंव। अच्छा, चलो तो बताओ, what is your name? अंग्रेजी में पूछत हे बेटा मैडम हा, तोर नाम ला बता। बोलो। Bablu is my name. कैसा कैसे इंग्लिश पढ़ के आ गए हो यहाँ? अच्छा, एप्पल का स्पेलिंग बोलो। मैडम, मोला एप्पल के नइ आय, वीवो के बोलो। What? ओकर ले अउ कठिन वाला हे का बेटा? शाबाश, शाबाश। Get out from here, चले जाओ यहाँ से। ले ठीक हे मैडम, जात हन। राम राम। क्या हो गया मैम, आपने बुलाया? अरे पता नहीं कहाँ कहाँ से आ जाते हैं ये लोग, पूरा दिमाग खराब करके रख दिए। चाय लाऊं क्या मैडम आपके लिए? अरे चाय ला रहन दे, ओ बाल काबर खड़े हस, ई बाल आ तो गोठ एक ठिक किहों तोला। का कहत हस ले जल्दी कह, घंटी लगाए बर जइहों। एक कनी थिरा ले नी रे तहन जाबे, साड़ी गोटे घिनो हों, दिखाहां कहत हों। मतलब ते फिर हमर मन संग पढ़बे, हुर्रे। हव, इहाँ आए त महू ला अच्छा लागिस भाई। दोस्तों, वीडियो अच्छा लगे तो लाइक करें, अपने दोस्तों को भी शेयर करें। अगर आप हमारे चैनल पर नए हैं तो चैनल को सब्सक्राइब करें।